नमस्कार. अंकित होबले, श्रीवीर हनुमान देवालय मेरची वाडी याचो अध्यक्ष आणि हे सगळे माझे कमिटी मेंबर्स. हे आमचे देवूळ आतां जाल्ले भरपूर वर्सां जाली आनी आमी भरपूर हांगा प्रोग्राम करता. तसोच की हो हनुमान जन्मोत्सव आमी बरो पयलीं पासून करीत आसा. ह्या प्रोग्रामान म्हणजे आमी सगळे पयलीं म्हटल्यार हांगा जन्मोत्सव करता, पाळणे करतात, मागीर आरती आसता आमची, मागीर महाप्रसाद आसता आमचो. सो असे वेगवेगळे प्रोग्राम आसा. सो आयज आमचे स्पेशल महाप्रसाद आसा, नंतर मागीर भजनाचो कार्यक्रम जावपाचो सांजचो आनी मागीर पालखी सुद्दां आमी काडपाचें आसा. ते आमी देवळा भोंवती फिरयतले. दुसऱ्या दिसा आमी रांगोळी कॉम्पिटिशन दवरला. ती मेरशी मर्यादीत आसतली. ते लोकांनी म्हणजे भुरग्यांनी बीन कोण आसा तेंच्यांनी पार्टिसिपेट जावपाचें. आनी तेज्या नंतर 7 सांचे दिंडी महोत्सव जावपाचो आसा. ह्या दिंडी महोत्सवाक आमी सारके गोंयांतले सगळे नामांकीत अशे दिंडी पथक तांकां आमी इनवायट केला. ते आपले हांगा सादरीकरण करतले. हांव तशेंच सगळ्यां कडेन मागता की तुमी ह्या जन्मोत्सवात सहभागी जावचे, मागीर आमचो महाप्रसादाक येवचे स्पेशली, आनी फाल्यां दिंडी महोत्सवाकूय येवचे. धन्यवाद. पवन पुत्राला नाव अनेक, हनुमान मारुती जितेंद्र, एक असा हा रामाचा भक्त, जो बाळा जो रो. एक असा हा रामाचा भक्त, जो बाळा जो रो. अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो. रामदूतं शरणं प्रपद्ये, नमो हनुमते तुभ्यं, नमो मार्गशूरवे, नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय ते नमो नमः. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, महावीर हनुमान की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय श्रीराम. नाव ठेविले भद्र हनुमान, जो बाळा जो रे जो. नाव ठेविले भद्र हनुमान, जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो. मनोजवं मारुत, जो बाळा जो रे जो. सीता मातेला करीतो मुक्त, जो बाळा जो रे जो. लक्ष्मणाला शक्ती लागता, राम आज्ञेने होतो चालता. द्रोणाग्री आली संजीवन करिता, जो बाळा जो रे जो. द्रोणाग्री आली संजीवनी करिता, जो बाळा जो रे जो. चैत्र कोटी पुत्र जन्मला, नाव ठेविले भद्र हनुमान, जो बाळा जो रे जो. नाव ठेविले भद्र हनुमान, जो बाळा जो रे जो. अंजनी पोटी जन्माला येतो, तेजस्वी सूर्याला गिळाया जातो. तोच धाडशी बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. तोच धाडशी बाळ मारुती, जो बाळा जो रे जो. पवन पुत्राला नावे अनेक, हनुमान मारुती जितेंद्र, एक असा हा रामाचा भक्त, जो बाळा जो रे जो. एक असा हा रामाचा भक्त, जो बाळा जो रे जो. भीमरूपी हा अंजनी सूत, सदा सर्व काळ रामाचा दूत. पळवू दिलावितो असुर भूत, जो बाळा जो रे जो. पळवू दिलावितो असुर भूत, जो बाळा जो रे जो. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.